के महत्वाकांक्षी योजना के तहत गौठान म लाखों रुपया खर्चा करे के बाद अधूरा हे, जेन वजह ले गोबर खरीदी सहित कई लाभ गांव के लोगन ल नइ मिल पावत हे। मामला बालोद जिला के गुरूर जनपद के ग्राम पंचायत बोडरा के हे, जिहां के गौठान म लाखों रुपया खर्चा करे के बाद योजना ह दम तोड़त नजर आवत हे। गौठान के प्रवेश द्वार म चिखला ह दलदल के रूप लेवत जावत हे। गौठान म सामान मन छिन्न-भिन्न अवस्था म पसरे हे, जेन कति पंचायत के जरा सा भी ध्यान नइ जावत हे। त उहें, ये गौठान म 14वें वित्त के 10 लाख राशि अउ मनरेगा के तहत 4 लाख रुपया घलो खर्चा कर दिए गए हे। एखर बाद भी गौठान म कई काम बचे हुए हे। अब देखना ये होही कि गौठान के बचे हुए काम कब तक पूरा हो पाही। लॉकडाउन के वजह से बंद था, कार्य प्रगति में अभी है, कार्य चल भी रहा है। विगत कई महीनों से गौठान बंद है। नहीं। कितने रुपए की लागत से बनाया गया है और कितने रुपए खर्च किया गया और किस मद से बन रहा है? 14वें वित्त आयोग और मनरेगा के तहत बन रहा है वो। कितने रुपये राशि अब तक से खर्च हो चुकी है? लगभग 10 लाख के आसपास की 14वें वित्त का हुआ है और 4 लाख की राशि मनरेगा का। ग्राम पंचायत इसका एजेंसी है या किसी ठेकेदार के माध्यम से काम कराया जा रहा है? एजेंसी तो ग्राम पंचायत है, लेकिन माध्यम दिए गए हैं। जांजगीर चांपा।